हरिबा सकाराम जाधव, पाच बेटा, बालाजी हरिबा जाधव, भाऊसाहेब हरिबा जाधव, शंकर हरिबा जाधव, महादेव हरिबा जाधव आणि तुकाराम हरिबा जाधव, हे पाच बेटा वेताळी जसो काही पंडू राजारो वेदना किदे रासु वेदना, असे प्रकारे ती वेदना आज रो। आज रात दन भरो अन्नदान कार्यक्रम हेगो। काही सिस्टीम रो। ये आता हात लावू नका। कचर को। कार्यक्रम आजेरो एक नंबर बबो। आज आबज हमारो हरिभक्त परायण शेषरावजी महाराज दरेसर सम हमार गुरुमूर्ती आछे प्रकारे ती अमृतवाणी संभळायो। आणि आता खूप काही, आजचा हा दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला. शीण गेला कच। हा बाय। ए, ए, 2 रुपयार बंदा। थांबोडी रे। बेसच, बेसच। ए, तम कोईच मत बोलो। म जातू वेळेस तमेन 2-2 रुपया शेन देन जाऊं छु, मार गाडी अडाव। हा, बोलो मत। पण बोलो मत। हा, हा, बोले नाही आप। शाळेन जाती वेळेस 2-2 रुपयार चॉकलेट खाव, पण बोलो। करताणी केन मार प्यारे भाईयो, ज्यादा बादा वेळ न लेता। वा, वा, वा। आजेर करिया। हा। असा आणि दुःख, ए जाधव परिवारे फिर्या दुःखेरो डोंगर कोसळगो, आज दुःख दूर करे शेरू आज हरिभक्त परायण रामरावजी महाराज, शेषरावजी महाराज आणि हमेन सुद्धा मज पामरासी काय तोरफन पाहिजे वान। पाहिजे बरे। पाहिजे बरी कच। वा, वा, वा। मन नानक्यासेन सुद्धा ये जागे फिर्या बलाली दे, हम सुद्धा आगमन वेगे। हा, वा। करताणी केन मार प्यारे भाईयो, ज्यादा वादा वेळ न लेता, अब नानक्यासे कार्यक्रम सुरुवात करेवाळो छु। सेवालाल महाराज की जय। अबे, श्री रामराव महाराज की जय। आदि माया शिवशक्ती भवानी की जय। बाल गोपाल कृष्ण भगवान की जय। ज्ञानेश्वर माऊली की जय। जेठालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संत की जय। अलखावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र। तया ठेविता मागणे पुण्यराशी, साष्टांग माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासे। पुंडलिक हरी देव विठ्ठल श्री ज्ञानदेव। तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। संत शिरोमणी सेवालाल महाराज की जय। सगुणी माऊली हे गजराए जोडे। ए ढोला तबला उपवरारी बाळ। ए भाई। ए पार्वती भेटी जाको हेगी जिजाबाई, छत्रपती याडी जन्म लाई, हिंदू समाजेर याडी लाज बचाई। वा, वा। डाळी दोन बलाऊ। या ए हो राय। ए भोरारी बाऊ। ए गद राय सोडे मा। ए पार्वती भेटी जाको हेगी सीता माई, राम प्रभुन याडी वनवास लाई, राजा रावण रो याडी दिवो लाई। वा भाई बोल। ए डाळी दोन बलाऊ या ए हो राय। ए मैया, वाह। ए जगदंबे, हा, वा। ए मरियामा, हा। ए जगत जननी। वा, वा, वा। मी नाही माझ्या बळे बोलत। हा, सखा भगवंत वाचा त्याची। सखा भगवंत वाचा त्याची। ए या, हा। तू बोलारीची केन? हा, बोल रेचा। तू चलारीची केन? चाल रेचा। या, हा, हा। तार भरोशे गाडी, तार भरोशे प्रिया। गाडी। तू जल्दी जल्दी आजो, जल्दी जल्दी। आजो। अन तार शिवाय मार गाडी पार लंगेवाळ। हा, छेनी। छेनी या। करतानी केन तोन बला रे छा, बला। अरे। गेर गाऊ रे गणनायकना पेरू बना। गेर गाऊ रे गणनायकना पेरू बना। गेर गाऊ रे। वा भाई बोल। तार बिना लागेनी रे श्री। वा वा। आग मारू रे। हे गणनायकन पेलू मनावो रे। गाऊ रे। गणनायकन पेलू मनावो रे। गाऊ गणेश गणपती। वा वा। तार बिना लागेनी यारी सिद्धि। वा वा। आग मारू रे। गणनायकन पेलू मनावो रे। गणनायकन पेलू मनावो रे। गेर गाऊ रे। हे गणनायकन पेलू मनावो रे। मंगल गाऊ रे। हे गणनायकन पेलू मनावो रे। ज्ञानेश्वर माऊली पेली ओवीर माई केगो। हा, वर्णन कीधो। वर्णन कीधो। हा, वा। ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वात्मरूपा देवा, तुझी गणेशु सकळ मती प्रकाशु, मने निवर्तितासु। अवतारी जोजी। अवतारी जोजी केगो भगवंता। हा, को। ज्ञानेश्वर माऊली तार पेली ओवीर माई, हा, वर्णन करगो। हा, वा। पण तरी गणना वी कोनी। भोळो बालक मार। वा, वा। येरी गाडीन लंगारी। वा, वा, वा। आग मारू रे। हे गणनायकन पेलू मनावो रे। हे गणनायकन पेलू मनावो रे। ए भोळो बालक मारू दुखारी। वा भाई बोल। येरी गाडीन लंगारी। वा, वा। धावा करू रे। हे गणनायकन पेलू मनावो रे। गाऊ रे। हे गणनायकन पेलू मनावो रे। भोळो बालक मारू दुखारी। वा, वा। येरी नावेन लंगाधारी। हा। मंगल गाऊ रे। हे गणनायकन पेलू मनावो रे। एक गणराया, हा। एक गणेश गणपती। वा, वा, वा। एक ननक्यासे मुंडेती हाक माररो छु। हा, वा। मारी एक दी टांगेर गाडीच भगवंता। वा, वा, वा। एक गाडी सुद्धा मार नावेन नाम पार लंगायच हरू तन आणू लागच। हा, वा। ए परमेश्वरा, हा। अन तार वर्णन कररो छु। हा, वा। साधु संत जपी तपी ऋषी मुनी वर्णन करगे। हा, किदे। तरी तारी गणना वी कोनी। मोती काई वेवाळच। हा, वा। मोती काई वेवाळ छ। ए भगवंता, वा। तोन मार कार्यार माई आणू लागच। हा, वा। अन मार गाडीन पार लंगाणू लाग, पार लंगाणू लागे। अन जल्दी जल्दी, जल्दी जल्दी। आजो। अब वेगी जायरी तयारी रे। वेगे पावन जारे रे। पामणो दारी रे। पावन जारे आब वेगी जायरी तयारी रे। पामणो तारी राय वेगे पावन चारे ना। पामणो तारी रे। वेगे पावन चारे ना। आब वेगी जायरी तयारी रे। पामणो तारी राय वेगे पावन चारे ना। पामणो तारी रे। वेगे पावन चारे ना। ए कोडी कोडीती बापू धन कमाया। वा भाई बोल। कोनी लीधो जीवेन आराम रे। तारी राय वेगे पावन चारे ना। पामणो तारी रे। हा। ए भाई। चारे ना। ए कोडी कोडीती बापू धन कमायो। कोनी लीधो जीवेन आराम रे। तारी राय वेगे पावन चारे ना। पामणो तारी रे। हा। पावन चारे ना। देख। पाच बेटा। हावे। बेटी कितरी बापू? एक। एक बेटी। वा, वा, वा। आज छो बेटारो विस्तार रे। हावे। छो बेटा छोड देतानी बापू चलेगो। याडी छ नी? छ, छ। याडी छ? हावे। आज छो बेटा छोड दे। हा। आज बापू चलेगो रे। चलेगो, चलेगो। पाच बेटा आणि एक भेन। हा। आज छो बेटा छोड देतानी बापू। चलेगो, चलेगो। आतेती चलेगो रे। हावे। बापू चलेगो। हा। कोडी कोडीती धन कमाय रे बापू। आज कमायो। दरी, दरी। काई ना। काहीतरी वरून डॅडॅ शेणू। हा, बोल बापू तार। करतानी केन बापू छो बेटा छोड देतानी चलेगो रे आतेती। हावे, हावे। बापू? चलेगो। पळन बापू। हा। ओ छो बेटा 72र काळ दिटो भेनोयू। हा, दिटो। 72र काळ? दिटो। बापू दिटो। हावे। पण छो बेटा ओ 72र काळेर माई बापू पोसो। पोसो, पोसो। पण आज आपणे सामूर गत बे ना, एवढी कोनी के। हा, एवढी मस्त। आबाला टकाटक अमोल को। हा। आणि हमार शेषराव महाराजजी सुद्धा के। हा। एवढी डोकरी डोकरा समाधान आचे दकारेच गुलगुल्या, हा, मस्त, गालेवाळ दिकारेच मस्त। हा। इंदुर बोडी बेटा मस्त सेवा करच। हा, टकाटक छ। आपणे सामूर रे। हा। नांदेडे सामूर गत केरेच। आपण दोई नांदेडे रे साडे। हा, नांदेडे रे। पण आपणे सामूर गत केरेच, आपणे सामूर डोकरी डोकरा। तमेर सामूर मस्त। हा, नंबर एक। एक नंबर ही बेटो जोको। बापू मस्त बेटो। पण कुछ हा। एकच नंबर करेच। हा। पण कु? कु? बापू कमायो। कमायो, कमायो। बापू? हा। कमायो। हा। पण कमायेर वेळेस देख। काही आपदा वेगी। हा। काही जीवनेर हा। दशा वी। हा। इतकेन होताय। हा, हा। एकांदी बायलेकीर वाया किदो। हा। याडी ढावलेम रोई। हा, रोई। याडी ढावलेम वडाळेम रोई। हा। पण बाप कत रोयो? हा, रोयो काई? बाप कत रोयो? हा। बाप जे वेळेस सोरीर वर मिरवणूक डगरगी, हा। सोरी जे वेळेस घरेन डगरगी नांदेना, वा। ते वेळेस समी सांज बापेर सरण्या सारी भिजाय रे बा। हा वा, हा वा। सारी सरण्या भिजाय बापेरो। हा। पण जते लगा बाप कोनी रोयो। आहा। बाप जर रोयर बादेर माई। देख। घर। हा। अब वेगी जायेरी तयारी रे। पामणो तारी राय वेगे पावन चारे रे। अब वेगी जायेरी हा। पामणो तारी राय वेगे पावन चारे रे। पाच बेटा एक बेटी परिवार। ओ भाई गो। की चलायो बापू संसार। तारी राय वेगे पावन चारे रे। पामणो तारी रे। वेगे पावन चारे रे। हा। देख रहा आज भी। हा बा। आज एवढी पाच बेटा एक बेटी पोसो बापू। हा, पोसो। 72 काळ दिटो। हा, दिटो। काळे माहिती वेळेर माही घालो। हा। वेळ कसी बी जरी आई हं तो वेळेन लोटो। हा, लोटो। अन बापू इंदून मोठेती नानक्याती मोठो किदो। हवा, हवा। वाया किदो। हा। बापू तोन कतरा बेटा? लारेर बेटा बापून। हा, वो बापू। कतरा बेटा बापू तोन? तीन। वाया वेगेनी शेर। बेट बेटा वेगेनी शेर। नानक्याती मोठो तू किदो। जन्मेन लाये तू। हा, संसार लगा दिनो। संसार लगा दिनो। हा। खेत खेतारी लीधो। हा। खेत खेतारी लीधो। हा। सदीम काई करनाको? हा। तार काई फायदो? थांब जरा कसतो। तार काई फायदो काई? गुता, गुता करतो फररोस। ए, ए, लढाई मत मार। आबा बे। पामलो तारी राय वेगे पावन चारे रे। तारी वेगे पावन चारे रे। ए काळे फिरेल कसी गलाय। आस बेटान जागा बसाय रे। पामलो तारी राय वेगे पावन चारे रे। वेगे पावन चारे रे। मरना तो एक हक्का बना है। हाँ। एक ना एक दिन। हाँ। मरना तो एक हक्का बना है। एक ना एक दिन जाना ही जाना ही पड़ेगा। हाँ। ए मनक्या, हाँ। जन्मेन आयो छी। हाँ बा। एक दन जाणो छ। जाणू छ। हाँ बा। मनक्या जन्मेन आये छ। हाँ। मनक्या जाणू छ। जाणू छ। पण जाणू कसो? कसो? आगे चलती है गोली। पीछे होत है आवाज। पीछे होता है आवाज। हाँ, आंग डगर जाणू बापू डगर गो। हाँ, लार आवाज मिल जाणू। अतरी पब्लिक बेसगी बाबू। हाँ बा। आवडी पब्लिक बेसगी बस धन्य है गो बापू ना। हाँ। आज कमीत कमी 200-300 पब्लिक बेसगी। हाँ बा। बापूर धन्य हेगो। हाँ। तेरवीच कोनी। हाँ। बापूर एक अमर नाम हेगो। हाँ बा। बरोबर छे नी महाराज? हाँ। उद्या ओवडी शिवाजी महाराज आमेलो जोन केरो। हाँ। चल। अमर नाम छ। हाँ। अतराज कोनी। देख। करण केन कच? हाँ। भगवान क्या? काई? काई कच मनक्या? हाँ। केन केन कचो रे कान मारो हरिगा। करुणा कर म्हातारे राम। वाह, वाह, वाह। ए केन केन कचो रे कान मारो। हरि रे करुणा कर म्हातारे राम। ए केन केन कचो रे कान मारो हरि रे करुणा कर म्हातारे राम। आ! प्रल्हाद राठोड लातूरकर कॉन्ट्रॅक्शन, लातूरकर कॉन्ट्रॅक्शन, हमारो लातूरकर साहेबे सामुती 101 रुपया पारितोषिक आयो, एक दिन याडी जगदंबा माऊली अनंत भेटीबद्दल धन्यवाद। वाह। केन केन कचो रे कान मारो हरि रे। करुणा कर म्हातारे राम। केन केन कचो रे कान मारो हरि रे। ए। करुणा कर म्हातारे राम। ए, केरी लगो याडी देखा, केरी लगो बाबा। बोल भाई बोल। विश्वेरो धागा हातेम तारे आजा। खेच नाको धागा जा छोड़ दिनो हरि रा। करुणा कर म्हातारे राम। केन केन कचो रे कान मारो। हरि रे करुणा कर म्हातारे राम। आ! काई क्य? हाँ। केन केन कसो रकाडो मारो हरी र। करुणा करा हम करुणा करा हम तारी र। ए भगवंता। वाह, वाह, वाह। ए भगवान, ए परमेश्वर। हाँ। भगवान, तेरी लाठी आवाज नहीं देती। अन कहाँ पड़ जाती? हाँ, चोट तो लागेज वाळ छे। हो। चोट पडेज वाळ छे। उ कळेवाळ बी हाँ। छेनी। छेनी, छेनी। करण कचा? हाँ। आ केरी लगो याडी देखा, केरी लगो बाबा। विश्वेरो धागा हातेम तारे आजा। ए खेच नाको धागा ना छोड़ दिनो हरि रा। ए केन केन कचो रे कान मारो हरि रे करुणा कर म्हातारे। ए भगवंता। वाह, वाह, वाह। केरी याडी लेगो। हा, केरी भेन। केर बाप लेगो। हा वा। केरी भेन लेगो। हा। केरी भाई लेगो रे। हा वा। अन आज ये जाधव परिवारेर माई। हा, जन्मेन सिरियल। आज जन्मेन सिरियल लागो बाबो। हा वा। जन्मेन? सिरियल। अंगड़ा बाप जन्मो। हा। बादेम बेटा। देख। बादेम पोतो। हा। बादेर माई नाती पंत जन्मे। हा वा। पण मरेन सिरियल। छेनी, छेनी। शेषराव महाराज। हा। सिरियल। छेनी। छेनी। हा। सिरियल छ बापू। हा, हा। छेनी। हा। केरी अर्धवटच डगर जा रे। हा। केरी पेटे माईती निकोतू निकोतू बी चले जा रे। हा। केरी एक 10 वर्षेरो चले जा रो, केरी 12 वर्षेरो, केरी 15 वर्षेरो, केरी 20 वर्षेरो, केरी 25 वर्षेरो, केरी 30 वर्षेरो। हा बा। कत काई हे जा जको कळरो कोनी रे बाबा। हा, हा। करण भगवान कच, करण कच भगवान, भजन कच। केन कसो कसो जना आसो रे। ए जीवारो छेनी भरोसो रे। जर आसो आसो। केन कसो रे, जीवारो छेनी भरोसो रे। केन कसो कसो। जीवारो छेनी भरोसो रे। केन कसो कसो। छेनी आसो रे, जीवारो छेनी भरोसो रे। बटन बंद आहे त्याचं। चालू, चालू आहे, पण जरा आवाज संपले। Hello, hello. ये भजनेर उपरे स्वर्गवासी हरिबा सखाराम जाधव यांचे जावई स्वर्गवासी भानदास किशन राठोड यांच्या समर्थनार्थ सरपंच सुनील भानदास राठोड यांच्याकडून 51 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे। केन कसो कसो। जर आसो आसो। केन कसो कसो। 3.5 हातेरो मळो शरीर। सप्त धातु भेळ जात जा। जना आसो आसो। कसो कसो। 3.5 हातेरो मळो जवाला। वा भाई वो। धरती बछाळो आजी फाटा सराळ। सेन जाणू जाळो। कसो कसो। महाराज, नाचेवाळो तो हेट उतरन नाचा त्या। 3.5 हातेरो शरीर छ। खटको स्टेज पड जाय। काई वेगो, काई वेगो? अरे काई छ रे, वो पायरी तुटगीच करता केन डर लागरो छ। पायरी तुटगीच डर लागरो। पाटी तुट जाय, हेट हम पण घुस जाय केरे। काई के तू महाराज इदे यूं करो स्टेज। नाचणो कमीच काई हमार महाराजेरो। ए? जमीन हलावच कोई स्टेज। आर नाचूच नी रे म। पण मार समाजेन देखलेन मार मन जीवड़ा ने थमेनी। थमेनी, थमेनी रे बापू। मग दुसरो काई छेनी रे। बँड लगा तो हमार महाराज नाचू करे। ए, बँडे मिंडे वाळा दिकारोच काई तो। ई मार सको भेनोईच महाराज। ई मार भेनोईच आणि म येरो साळो छु। आणि येरो भेनोई ईच 12 किलोरो। बाहेर जायत आणि आम घरे मा जायत। आहे तो। केन कसो कसो। केन कसो कसो। ए धरती रो देख मळगो वछाळो। वा भाई वो। ए भाटा रो देख भिया पड़ो सराळो। जना जाणू जाणू। केन कसो कसो। नाशिवंत देह। जाणार तो सकळ। आयुष्य खातो। काळ, सावधान वेजो। मनख्या। सावधान वेजो। सावधान वेजो। हावे। ए मनख्या जीवडेर माई आयेवाळो छ अन जायेवाळो छ। हावे। पण आजे लगा डगरगे। डगरगे। राजा डगरगे, रंक डगरगे। हा। रावण डगरगो रावडा। हा, हा, हा। पण होटो कोई आये केन? छेनी, छेनी। गॅरंटी? दक्कल लागी कोनी आजी। एक बार जीवडा मळो छ। 84 कोटी फर जीवडा। सन्मान देख ज्ञानी मळो जादोला। हानू बोलो, बोलो। तेन कसो कसो। येवनी येवानी कोटीरो फेरा। आज लागो देख ज्ञानी तोन मनवारा। हानू बोलो, बोलो। तेन कसो कसो। 84 येवनी कोटीरो फेरा, पच लागो देख ज्ञानी तार मारवारा। वाह। 1.5 घंटा। जेने हासो हासो। साधु संत के के भिया मार काई खिसे माती कोनी केरो। 84 येवनी कोटी लक्षाचा फेरा, मग लागे वारा मारनो वाचा। हा। पच तमार हमार वारा लागो जको छ। हा। काई? धरतीर वचाळो छ। कतराई कमाव आतेती। हा। स्टेट कतरी कमालो। आतेती लातूरे लगा कोनी, चाकूरे को लगा कोनी, लातूरे लगा कमालो संपत्ती। हा। तमार हमार काई जीवनेर माई संपत्तीती काई जीवन मळ जायवाळो दुसरी वेळेस? छेनी, छेनी। संपत्ती वेचेती जीवडा मळ जायवाळो छ? हा, हा। आज ये पाच बेटा रही, बापू चले गो। ये पाच बेटा कन काई संपत्ती कम र? हाय, कमी रे काई? कम र काई? हा। पण संपत्तीती बापूर जीवडा मळो काई? हा, हा। कोनी मळो रे? हा, आणि मळे सुद्धा हा। वाळो छेनी। एक बार आयो छ, हा। एक बार जावळो छ। हा। क्षणोक्षणी करावा विचार। हा, तरावया पार। तरावया पार भवसिंधू कच। वा, वा, वा। एक क्षणेरो विचार छ, हा। आणि एक क्षणेर माई खसकुन्या डगर जायवाळो जीवडा, जीवडा फेर मळेवाळो। छेनी, छेनी। छेनी। हा। कारण ई जीवडा, हा। एकच बार मळगो छ। हा। एन कच नाशिवंत देह, हा। जाणार तो सकळ आयुष्य खातो। काळ सावधान। काळ सावधान, एक बार जीवडा मळगो जको छ। हा, एन आछो वगाव आछो। वगाव। खरेळ या जीवनेर माई। हा। आछे काम कर जाव, आछे काम। कर जाव। करो काम जीवन बण जाव जाव। हा, हा। ए करो काम रे जीवन। ए आछो बोलो जीवन। जीवडा मळो एक बार। कोनी मळा दुबार बार बारो काम। करो काम। करो काम। हा। जीवन बण जावच। हा, बण जावच। जीवनेर माई जर मनक्यान जर बळेर जर वेळो नी, हा, उच मन, काई? उच चढ। मनक्यान जर जीवनेर माई जर बळेर जर वेळो, हा। एक मनक्या वेन जर जायरे वेळो बाबो, देख। तो मनक्या कसो बळन जायचे आहे? कसो? कसो तयारी करन जायचे आहे? हा, बा। एक मनक्या आंग जायचे आहे, हा। तो लार काईतरी मनक्या आवाज करेन चाय। हा। तो ताई केन वेळ काळ वेगी जकोच। अब ज्यादा वादा न बोलणू, म्हणजे झगला पकडन बसारा जे लगाई वाट न देखणो। बरोबर छे नी बापू? हा। हाईच छे नी? पण जेर करता मई झगला पकडन बसारा जे लगा वाट देखू नी भाऊ। हा, तू बोल नी। मन काई आव कोनी वाटरो तर। अब आवडा आवडा महाराज ढेर छ, पण कत काई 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 चुक जा, जरा हूँ प्राडी रिया।